दौ पैरी होरमा कुँड़ुख़ारिन, नाम इन्ना डॉक्टर मिखाइल तिग्गस गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन। मिखाइल तिग्गस लोहरदगा जिला ता सिंगपुर पद्दन्ता प्रभु सहाय तिग्गस गही चोन्हा ख़द्दस रहचस। कडरू राँची नू एड़पा कमचस की ईस इसानुम रआ लगियस। आस मेडिकल स्कूल, ट्रेनिंग स्कूल अरा हाई स्कूल नू असन इसन नलख नंजस। ख़ोख़ा नू आस बिस्प वेस्टकोट यूरोपियन बॉयज लुरकुड़िया नू बचतआ गे चाजरस। एका बेड़ा नू उन्नति समाज आदिवासी हवाल अतखा ओथरआ लगिया। आ बेड़ा आस हवाल अतखा नू नगद नगद दोहा चौपाई कुँड़ुख़ नू ओथरकस रहचस। 1939 ईस्वी चान नू डॉक्टर मिखाइल तिग्गस कुँड़ुख़ बचना गही मुन्ता पुथी टूड़ियस दरा चिपताचस। 1952 ईस्वी चान नू ईस कुँड़ुख़ टूड़का नन्ना नन्ना कत्था अरा कत्थ बिल्ली ईदऊ कुँड़ुख़ कत्थाइन पुथी बीड़रा। इदी संगे संगे ईस गही टूड़का अलखना डिरियारना, परदिकर गे अंगियाना, पुथी रिझवाना अरा लोरगही महबा गुट्ठी हूँ बीड़रकी रई। ईस कुँड़ुख़ चाल खोजा, कुँड़ुख़ अंग्रेजी हिंदी कोस कमचस दरा टूड़चस, मुन्दा चिपरआ पोल्ला। तो नाम अक्कुन डॉक्टर मिखाइल तिग्गस गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट नंजकत। दव लग्गो होले लाइक अरा और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके भइयोर। और वीडियो एरा गे धैन बखदन। और एकासे वीडियो चाही होले कमेंट नू बाके। होरमारिन दव उल्ला।